पस्पीन खुला खंदल मकव मड़बा में के जमा जाना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के जमा जाना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के समझना मड़बा में के तोरा की बंगड़ी दिखर सवीना मड़बा में के समझना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के समझना ना मड़बा में के आदि कितना मारे होते दुनिया बाजार खबर में कूर दे दुनिया बाजार खबर में कूर दे सदा बाजारा लौटा क्रम कोर्त बजमा मड़बा में के समझना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के समझना ना मड़बा में के पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के जमा जाना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के जमा जाना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के समझना मड़बा में के तोरा की बंगड़ी दिखर सवीना मड़बा में के समझना ना मड़बा में के माता पस्पीन खुला खंदल मकवा मड़बा में के समझना ना मड़बा में के
आधी गीता ಮಾಡಿರ್ದೆ ಯಾಕೆ ಹೋಗ್ತೆ दुनिया बाजार खबर में कूर दे दुनिया बाजार खबर में कूर दे सदा बाजारा सौदा क्रमपूर बसमा मड़बा में के समाजना मड़बा में के माता पस्पी नफला खंडल मकवा मड़बा में के समाजना मड़बा में के पस्पी नखला खंदल मकव मड़बा में के समाचाना मड़बा में के माता पस्पी नखला खंदल मकवा मड़बा में के समाचाना मड़बा में के माता पस्पी नखला खंदल मकवा मड़बा में के समाचाना मड़बा में के तोराशी बंगड़ी दिखर सवीना मड़बा में के समझना मड़बा में के माता पस्पी नफला खंदल मकवा मड़बा में के समझना मड़बा में के आधी गीता ಮಾಡಿರ್ದೆ ಯಾಕೆ ಹೋಗ್ತೆ दुनिया बाजार खबर में कूर दे दुनिया बाजार खबर में कूर दे सदा बाजारा सौदा क्रमपूर बसमा